जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे पलक मुकेश कुमार नागर। मां दुनिया शहर जे सिंधियुनि स्कूल जे 3 दर्जे में पढ़ंदी आहियां। अॼु मां तव्हांखे हिकु सुहिणो ॻाल्हि ॿुधायां। मुंहिंजी भेण जो नालो आहे चैन मुननि जो राग। चैन मुननि जो राग, चैन मुननि जो राग, ॿाहिरो अचो मिलो हिकु माग। हिकु मुतन मां आहे बहार, जाम मुतन मां आहे बहार, जाम त आहे वाजावा। बरटर पिस जन्ना सब सेर, बाग लगन तामन खे मेरा, गुल फुल बाग मंजिन तोरा, पखी में मिठड़ू बोलियूं बोल, मने बहार त अचे फिलहाल, रख उन जो आहे न्यारो, मीप पवन ताजा, ओख जी सब खावा आया, ॿारो अचो मिलो हिकु माग। आयो ता चैन मुननि जो राग, थियो सरो जो पूरो वारो, आयो जे इंसान वरी सियाया चैन मुननि जो राग। महिरबानी।